लाइव टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश के राज्यसभा सीट बर कांग्रेस के दुनों प्रत्याशी, महिला कांग्रेस नेता फूलो देवी नेताम अउ केटीएस तुलसी अपन नामांकन करिस जमा। केटीएस तुलसी छत्तीसगढ़ ला लेके कहिस, एकर नइ करे जा सके कोनो भी प्रकार ले तुलना। देश के सबले समृद्ध क्षेत्र हे छत्तीसगढ़। सीएम भूपेश बघेल डोंगरगढ़ बमलेश्वरी मंदिर परिसर म नवा रोपवे के करिस उद्घाटन। ए अवसर म गृहमंत्री ताम्रध्वज साहू अउ मंत्री मोहम्मद अकबर रहिस उपस्थित। डोंगरगढ़ मंदिर परिसर म नवा रोपवे बने ले सीढ़ी चढ़ के दर्शन करे जवइया मन ला मिल सकही राहत। रोपवे का शुभारंभ किया गया। अब एक नगर पालिका का, दूसरा मंदिर ट्रस्ट का, दो दो रोपवे हो गए, जो श्रद्धालुओं को दर्शन करने में सुविधा होगी। लाखों श्रद्धालु यहाँ आते हैं और उनकी सुविधा के लिए व्यवस्था की गई है। बहुत बधाई, शुभकामनाएं। रतन जोत पर करोड़ों का घोटाला हुआ, लेकिन दो पे ही गाज गिरी। वो जांच चल रही है और वो प्रक्रिया जो है उसको अपनाई गई है। कोरोना ल लेके प्रदेश सरकार दिखाई देवत हे गंभीर। सतर्कता दिखात हुए जम्मो स्कूल कॉलेज के 31 मार्च तक कर देहे गए हे छुट्टी, आदेश करे गए जारी। कोरोना वायरस ल लेके सीएम करत हे लोगन ल जागरूक। ट्वीट करके कहिस, अगर नहीं भूलेंगे हाथों को धोना तो कोरोना को भी पड़ेगा रोना। आयकर विभाग कति ले आदिम जाति कल्याण विभाग ल थमाए गे हे नोटिस। लाखों रुपया के बकाया टीडीएस भुगतान करे बर जारी करे गे हे आदेश। कोरोना वायरस ल लेके प्रदेश भर के आंगनबाड़ी अउ मिनी आंगनबाड़ी मन ल 31 मार्च तक छुट्टी देहे बर जारी करे गे हे निर्देश। आंगनबाड़ी ले रेडी टू ईट के वितरण लगातार रही जारी। जम्मो कलेक्टर मन ल आदेश करे गइस प्रेषित। राजधानी के टाटीबंध स्थित भारत माता स्कूल म 4 बछर के नोनी ले दुष्कर्म करे के करे गइस प्रयास। घटना के बाद पालक मन स्कूल अउ थाना के आघू करिस विरोध। छुट्टी के बाद प्रबंधन करत हे कार्रवाई करे के बात। घटना के बाद आरोपी हो गे हे फरार। राजधानी के भाटागांव म डॉक्टर के हत्या मामला म पुलिस करे हे चार आरोपी मन ल गिरफ्तार। पुराना रंजिश के चलत डॉक्टर के हत्या ल देहे गए रहिस अंजाम। घटना के कुछ ही घंटा भीतर चारों आरोपी मन के होइस गिरफ्तारी। राज्यसभा प्रत्याशी मन ल लेके प्रदेश प्रभारी पीएल पुनिया के आइस बयान, कहिस नाव तय करना होथे पार्टी अध्यक्ष के विशेषाधिकार। प्रत्याशी चयन म महिला वर्ग के घलो रखे गे हे ध्यान। एमपी मामला म कहिस ज्योतिरादित्य सिंधिया ऊपर स्वार्थ हे हावी। राजिम पहुंचे मुख्य सचिव राम वन गमन पथ ल विकसित करे ल लेके बनाइस योजना। पर्यटन के बढ़ावा बर 10 दिन के भीतर कार्य योजना बनाए बर दिहिस निर्देश। सीएम के लोकवाणी के नौवां कड़ी के 12 अप्रैल के करे जाही प्रसारण। ए दरी पानी के परवाह के विषय म सीएम भूपेश करही लोगन ले गोठबात। वन विभाग द्वारा एनएमडीसी ल नोटिस थमाए के बाद एनएमडीसी के सीईओ मांगिस 30 दिन के समय। राज्य सरकार प्रबंधन ल भेजे रहिस शोकाज नोटिस। एक हफ्ता म जवाब देहे म एनएमडीसी प्रबंधन जताए हे असमर्थता। बिलासपुर के तखतपुर क्षेत्र म एक विक्षिप्त महिला के स्वयं के भाभी के सह म करे गइस रेप। घटना के बेरा पीड़िता के संग सग भाभी रहिस उपस्थित। जब घर वाले मन वापिस लौटिस त पीड़िता के संग आरोपी ल कमरा ले बाहिर आत देख घटना के मिलिस जानकारी। हर बरस तेरस म होवइया प्रसिद्ध भोरमदेव महोत्सव ए दरी नोवेल कोरोना संक्रमण के डर ले करे गइस स्थगित। प्रशासन नइ लेवत हे कोनो प्रकार के रिस्क। खरसिया ले रायगढ़ मार्ग हाईवे रोड म स्कॉर्पियो अउ बाइक म जोरदार होइस टक्कर, बाइक सवार गंभीर रूप ले होइस घायल। खरसिया के अंतर्गत भूपदेवपुर म मुखबिर के सूचना के आधार म ग्राम देवरी म जुआ खेलत जुआरी मन पकड़ाइन। पुलिस नगद राशि करिस जब्त। लइका मन के स्कूल के छुट्टी के बावजूद शिक्षक मन ल स्कूल बुलाए जाए वाले खबर म आईएएस शुक्ला कहिस, स्कूल मन म अवकाश के मतलब शिक्षक अउ कर्मचारी मन के भी रही अवकाश। मुख्यालय बस नइ छोड़ना हे, परीक्षा ड्यूटी रही जारी। बारसूर एरिया कमेटी के एक महिला नक्सली करिस आत्मसमर्पण। बस्तर आईजी अउ एसपी आगू करे हे सरेंडर। महिला नक्सली ऊपर आगजनी, लूटपाट जइसे कई मामला हे दर्ज। कोरोना वायरस ल लेके तत्कालिक बैठक के सूचना नइ मिले ले टीएस सिंहदेव के नाराजगी के बाद पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल के आइस बयान। कहिस, मध्य प्रदेश के बाद अब छत्तीसगढ़ म घलो होवत हे कांग्रेसी नेता मन उपेक्षित। राजधानी के बूढ़ा तालाब म प्रदेश भर के आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन दिहिस धरना। सरकार ले बढ़े हुए मानदेय अउ ग्रेच्युटी के करिस मांग। एक साल ले लगातार कछुआ चाल ले चलत शिक्षक भर्ती ले नाराज अभ्यर्थी मन लोक शिक्षण संचालनालय के करिन घेराव। नवा शिक्षण सत्र ले नियुक्ति देहे बर करिन मांग। अब मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हो गे हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज।